सुना तारू हो। हम जा तनी सूते, खाना खा लेले बानी भर पेट, बैठल लइके जात बाबू आयन त खाना ओना दे दीह। अरे ए मम्मी थोड़ा औरी बैठी का जा तनी अब बही बताई और बाबू कब ले आई। अरे ए भाभी तारा डर लगता का हो? भैया के इंतजार तू ही न करबू कि माईयो करी हमहु करम रे माई चल सूते। अरे ए मम्मी रउवा के का कही ननद के का कही बताई राउर बेटा है रउवा समझावेला नहीं कि रोज रोज ड्यूटी से लेट से आवतानी काहे लेट से आवतानी इतना। ए भाभी हमर माई काहे खातिर समझाई तू मेहरारू हऊ तो तू समझाइए भैया के तहार बात मानी है कि हमर माई के बात मानिए ना। अब अरे माई चल चल सूते चल ना सुतली तो सबेर बेला आंखों ना खोली तो सुतले रह जाइहन इनकरा के केवानी बजावे के पड़ला खोले खातिर। तोरा वो पहले सूते नीलो तो पहले जाग जा नीलो हमर लेट से आंख लागेला तो हम सबेर ले सूते नहीं तर वो केवानी ना खोल सकले लो। अरे वो बेटा के चक्कर में हम लेट से सूते नहीं तो लेट से सुबह ले सुतले रह जानी तो मैं केवानी रो खोलवा देनी लो तो का हो जाई। अपने बेटा के रउआ समझा देना तो हम बढ़िया से हिसाब किताब वहां से ले ले। अरे ये भाई एकदम मन मिजाज हमनी को हरिहर हो गइल हो लेकिन देख लो कब बजता 12 बजता हमार तो कोनो बियाह नहीं खे भइल हमार तो घरे केहू पूछे वाछे वाला नहीं खे लेकिन ये यार तारा घरे तो तार मेहरारू पूछे वाला बाड़ी हो कोनो बात उत के झगड़ा उगड़ा ना न करेली ऊ तो हमरे पता चलेला तनी रोज सकराहे चल जानी आज तो औरी हमार लेट हो गइल बा आज तो हमार मेहरारू हमरा के ना छोड़ी। अरे ये रानी सुनो तारू हो अरे खोलो ना हो केवड़िया खोला। काहेगा झनक के बोलता रू हेने आवे हेने तारा खातिर तनी एगो बढ़िया चीज लेके आइल बानी। का लेके आइल बानी हमरा कुछो ना चाहिए। अब बात तार मन हरियर करे खातिर चॉकलेट लियल बानी आवे हेने। ना हम ओइ पर ना माने राजा जी मानब नाही हम चॉकलेट पर आवेला घरवा लेट से ना। ए राजा जी मानब नाही हम चॉकलेट पर आवेला घरवा लेट से ना। कवन करेला कमाई दाना हमके बतालाई कवन करेला कमाई दाना हमके बतालाई। हम रउआ के रोज रोज नोटिस करतानी कि रउआ रोज रोज लेट से आवतानी रउआ कहां रहतानी। हम रउआ के काल्हि देखले रही कि रउआ बाइक पे कोनो लड़की के बैठौले रही। बात तू खाली झूठे बोलबू हम अपना दोस्त के साथे रहनी है। रउआ अपना दोस्त के साथे रहनी कि कोनो लड़की के साथे रहनी? अपना काम के बारे में जल्दी जल्दी बताई हमरा से। कवन करेला कमाई दाना हमके बतालाई कवन करेला कमाई दाना हमके बतालाई। राजा जी सावत लेके घूमो तारा बुलेट पर आवेला घरवा लेट से ना। राजा जी सावत लेके घूमो तारा बुलेट पर आवेला घरवा लेट से ना। रउआ यही रहन आदत पे हम कहीं चल जाए। कला मानावा पर काबू ना तो करब हम लड़ाई। कला मानावा पर काबू ना तो करब हम लड़ाई। राजा जी नैहर चली जाइब यही आदत पर आवेला घरवा लेट से ना। ए राजा जी नैहर चली जाइब यही आदत पर आवेला घरवा लेट से ना। हम तो एबार छोड़ दे तनी रउआ के लेकिन सुबेरे रउआ माई से खूब रउआ के पिटवाए ना तो आदत सुधार ली। अरे हो ये रानी माफ कर दो आज से हम ना लेट करेम।